संगवारी हो, दे गंगेश्वर मंदिर आ गेन, पांडव द्वारा स्थापित करे हे महादेव। पांच ठो शिवलिंग हे यहाँ पास। आगे चल के दिखाबो हमन आप मन ला। हमन गंगेश्वर महादेव मंदिर आ गेन। एला पांडव मन ह स्थापित करे रिहिस हेवे। पांच ठो हे, वहाँ चल के दिखाबो आप मन ला हमन ह, ठीक है। बने रहा हमारे वीडियो में। सुस्वागतम लिखा है यहाँ पर। चलो आगे चलथन हमन ह। पूरा समुद्र के किनारे हरे। ये देख सकथो, कबूतर घर ऐसे लगत हवे। ए डहर आ गेन हमन ह। ए महादेव के साथी नंदी महाराज, और हमन जाबो इधर गंगेश्वर महादेव। आप मन ला दर्शन कराबो संगवारी हो, ठीक है, आप मन हमर वीडियो में बने रहा। ये आ गेन गंगेश्वर महादेव, जो समुद्र के किनारे है, पांच ठो शिवलिंग है। आ गए हैं। चलो भाई चित्रसेन, यही वाला है रे, जो समुद्र के किनारे है, जो पांच ठो शिवलिंग है, यही वाला है। आप मन ला दिखाते हैं, ये देख सकते हो आप मन ह, यही मंदिर, शिवलिंग है जो समुद्र के किनारे, जो लहरा में आथे, बहुत तगड़ा लगथे। ये देख सकते हो, पांच ठो शिवलिंग है। संगवारी हो। अउ आगे दिखाथन संगवारी आप मन ला यहाँ समुद्र के नजारा। जब पानी बढ़थे ना तो लहरा शंकर भगवान के पास आथे। हाँ, देख सकथो। यही मस्त नजारा है संगवारी हो। चलो फिर आगे दिखाथन हमन ह, ठीक है, बने रहो हमारे वीडियो पर। संगवारी हो, हमन नागवा बीच आ चुके हवन दीव में। यहाँ संगवारी हमन ह नहाबो समुद्र में। हाँ, देख सकथो संगवारी हो, हमन ना महादेव दर्शन करे के बाद इति आथन अभी, ठीक है। आगे दिखाथन संगवारी हमन अउ, हमारे वीडियो में आप मन बने रहा, ठीक है। अरे दे, मेन द्वार आ गे नागवा बीच के। यहाँ बोटिंग वगैरह सब होथे, गड्डी वाला भी होही मस्त। हमन बीच में आ गए हैं, आप मन ल दिखात हव, देख सकते हो, कई लहरा है मजेदार। ये तीनों चल के वहाँ गिर गिस संगवारी हो ना, हल्का हा। सुंदर सुंदर नजारा है बे, मस्त तगड़ा वाला। चलो, ओ तीर में चल के आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ। सब फोटो वगैरह सब खिंचवात हे। अब हमन के नहाए के बेरा हो गए, हमन कपड़ा वपड़ा निकाल रहे हवन। अब हमार दोस्त मन ह नहाए बर पहुंच गए हे, दिखा सकत हूँ आप मन ला। ए डहन देख, समुद्र में नहाए निकल गए हमन ह। हाँ, आते। कई लहरा है भाई। ए, हट, हट। हले। खतरनाक हाथ है चित्रसेन। देख सकत संगवारी हो, ए लहरा आवत हे। ए, नहाओ ना भैया, कैसे करथो? ए, देख सकते हो, नहाओ दे, टुबुक टुबुक। अरे समुद्र में, समुद्र कैसे नहाओ ना यार? ए, तरिया नहा रे। ए, देख, देख, लहरा, लहरा, लहरा। आए। हमन संगवारी, घूमे नहान। नागवा बीच। दीव। दीव का दीव। हमर संगवारी मन देख सकते हो। ए, एमन नहाल गे हे। मैं थोड़ा देर बाद नहाहूँ अभी। अब कहीं नहात हे हमर भाई मन ह। थोड़ा संगवारी देख सकते हो। का कथे तो महूँ जानो। ए दे, एमन नहात हे, मी के जन छूटत हो संगवारी हो। मैं वीडियो बना चक्कर में ना गए, पूरा पीछे हो जात हो मैं। हमर चित्रसेन भाई उड़ा जावत हे बे। लहरा देख सकत हो संगवारी हो आप मन ह। अरे गजब। संगवारी हो, अब थोड़ा देर बाद अउ आगे वाला दिखाथन हमन ह। ये देख सकत हो, बोटिंग चलत हे, कई तगड़ा देख सकत हो। ये लहरा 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 लहरा। संगवारी, हमन छत्तीसगढ़िया आदमी हरन, हमन चड्डी पहन के नहा देथन। हमन ला उसन शरमाए वाला कोई बाते नहीं है। तो कैसे करबे संगवारी, जानथो आप मन, छत्तीसगढ़ के पावर कहाँ से, कहीं भी जाए एंजॉय करथे। देख सकते हो, लहरा आथे दे, ये वाला लहरा हरे। राइट। लहरा के परखा के। संगवारी हो, अब बाद में मिलता हूँ, अब महू नहाना है, एंजॉय करना है, ठीक है। संगवारी हो, हमन समुद्र में नहा रहे हैं, नहा के पूरा तैयार हो गए हैं संगवारी हो। तो हमारे दोस्त मन होते छे भी तैयार, बचे काय का झन ह। अब एकर बाद संगवारी हमन डायरेक्ट अगले वाला स्टॉप में जाबो। संगवारी हो, हमन जब भूख लगत रहिस, सीधा हमन जायका होटल में रुके बन खाना खाए बर। देख सकते हो, मन के संगवारी में अभी खाना ऑर्डर कर ट्रेन आही थोड़ा देर बाद। चित्रसेन भाई हैं ओती। संगवारी हो, देख, हमन के चावल रोटी मन आ गे। थोड़ा देर बाद खाना खाबो। बरोबर निकाल दे भाई, निकाले आराम से। ये देख सकते हो, वेज भाई निकालथे। और चित्रसेन भाई वो लिए निकालथे पे सब्जी वगैरह। करण खा के स्टार्ट कर रहे हैं। ये देख सकते हो। तो चलो संगवारी, आगे मिलते हैं, ठीक है।